कि सज्जनों, बात किस समय की, कि जिस समय वो गोपीचंद स्नान करने के लिए पाटड़े पर बैठ जाता है, कि गोपीचंद हुया त्यार नहाण नै, चौकी तलक बिछाई, घटा बादली ना अंबर में बूंद कड़े से आई। चारों तरफ देखे, कहीं कुछ नजर नहीं आया। दो बूंद आकर के जब उसकी पीठ पर पड़ी तो एकदम से निगाह पड़ी, ऊपर नजर गई कि छज्जे के ऊपर खड़ी जननी माँ रोवै। सज्जनों, स्नान बंद करके वहां से चल देता है, अपनी माँ के पास गया कि माँ, अरे इतना दुख क्यों मानगी? तेरी आंखों में आंसू ये कैसे? क्या किसी राणी ने तेरे साथ लड़ाई झगड़ा करया? एक बार मुंह ते बता। कि ना बेटा, कोई बात नहीं, मेरे तो मन में एकदम से तेरे शरीर को देख करके कुछ बात याद आ गई। और कैसे एक बात के द्वारा अपनी माँ से क्या सवाल करता है, क्या बता भला। हे री नैना ते जल झारी क्यों सै? हे री के आग्या माँ ख्याल तन्नै? हे री न्हाणा छोड़ के बूझण आया, न्यू गोपीचंद तेरा लाल तन्नै। ये हमारे आदरणीय मोहलू रांडा 100 रुपये से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद। यार सच्ची साच बता दे माता, कौन सी सै तन में काली, तेरे मुंह का थूक सूखता आवे, यार चेहरे की झड़गी लाली, यार सुबक सुबक तन में ठाली, सुबक सुबक तन में ठाली, ये सौ सौ मण की झाल तन्नै। कि माँ ये बता, किसी राणी ने कुछ कहा? कि ना। और तेरी आंख्यां में आंसू क्यों को आए? न्यू कहण लागी, रे बेटा, तेरे शरीर को देख के तेरे पिता का शरीर याद आ गया कि जैसा शरीर तेरा है, ऐसा ही तेरे पिता का था, और उसको भी काल खा गया। कैसे दूसरी कली में क्या बताती है भला? अरे सुन गोपीचंद तेरे बाप की, तेरे जरूर है। तू तो खामखा ए चक्कर में पड़ गई। तू न्यू सोचती है कि मेरा पिता चला गया, मैं अमर रहूंगा। ना, जाणा मन्नै भी है। कैसे, तीसरी कली में क्या बताता है? अरे वो त्रिलोकीनाथ फैसला सही करे आपस का, दुनिया के मां भेदी रह सैं सबके नस नस का। मरणा जीणा किसके बस का, मरणा जीणा किसके बस का, ना यू के करया सवाल तन्नै। लाणा छोड़ के अरे लख्मीचंद गुरु जी के संग नगरी में धूणा ला रहा, काया अमर करा दूं तेरी, न्यू मेरा भी जी चाह रहा। तेरा भरतरी मामा आ रहा, तेरा भरतरी मामा आ रहा, आ अमर करा दूं काल तन्नै। छोड़ के।